अस्सलाम वालेकुम दोस्तों, ड्रामा सीरियल दुलाब जी तव्हांखे मुकमिल कहानी इन नंढड़ी वीडियो में ॾींदासीं। वीडियो के आख़िर ताईं ॾिसंदा ऐं चैनल के सब्सक्राइब लाज़मी कंदा। दोस्तों अगर तव्हां हीअ वीडियो न ॾिठो त तव्हां खां हीअ अपडेट मिस थी वेंदो ऐं पोइ तव्हां इहो पछताईंदो त ज़मीर भाउ असांखे अपडेट न ॾिनी। तो दुलाब ड्रामा जी वॾी तेज़ी सां पहिरीं स्पेल मुकमिल थी चुको आहे ऐं इंशाअल्लाह हाणे ॿिए स्पेल जूं शूटिंगूं हली रहियूं आहिनि। पहिरें स्पेल पूरो थी चुको आहे ऐं हिन ड्रामे जी हाणे एडिट थींदी। एडिट खां पोइ इन जी डीज़र ईंदो ऐं डीज़र खां पोइ ईंदा प्रोमो खां पोइ इन जी ईंदी एपिसोड। तो हीउ ड्रामो तमामु जल्द तव्हांजे वेझो अची चुको आहे। इंशाअल्लाह हाणे तमामु जल्द इनखे अपलोड कयो वेंदो। तो इन में काफ़ी सारा सिंध जा बहितरीन अदाकार साईं निशार शाह, उम्मीद अली कलवड़ ऐं आज़म मेगल बहितरीन कैरेक्टर करे रहिया आहिनि ऐं एजाज़ मला उर्फ बख़्त उहो बि दोस्तों हिन ड्रामे में अथव ऐं फरनंद मलिक खजू इन ड्रामे में अथव ऐं अब्बास जेको ज़ाहिर ज़िंदगी में हो उहो बि इन ड्रामे में अथव ऐं ॿिया सिंध जा केतिरा ई पुराना अदाकार इन में अथव ऐं दोस्तों इरफान शेख यानी मीर इन में ड्रामे में बि अथव ऐं ॿिए पासे काफ़ी दोस्तनि जूं कमेंटूं पियूं अचनि त पंहिंजनि जो गदार ड्रामो कॾहिं ईंदो। दोस्तों उनजी अञा शूटिंग शुरू न आहे थी। उनजी शूटिंग शुरू थींदी इंशाअल्लाह पोइ अपलोड कयो वेंदो। असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं ईंदड़ वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।